नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या सगळ्या वीक्षकांक चॅनलातर्फे 77व्या स्वातंत्र्योत्सवाची शुभेच्छा. आतपळ्या आयच्यो खबरो. कारवार जिल्ह्यात 77व्या स्वातंत्र्योत्सव उमेदीन मनयलो. कारवार जिल्ह्यात 77वे स्वातंत्र्योत्सव कार्यक्रम मोठ्या उमेदीन मनयलो. सरकारी कार्यालय, बँका, शाळा, कॉलेज, संघसंस्था अशा जाग्यार ध्वजारोहण करून 77वे स्वातंत्र्योत्सव साजरो केलो. जिल्हा केंद्र कारवार पोलीस परेड मैदानाचेर जिल्हा पालकमंत्री श्री मंकाळू वैद हेमी ध्वजारोहण करून परेडाचे पथसंचलनाचे वीक्षण केले. या परेडात पोलीस गृहरक्षक दळ, अरण्य खाते, एनसीसी स्काउट आणि गार्ड, सेवा दळाचे तुकडी अशा अलग अलग 8 खात्याच्या तुकडीन या पथसंचलनात भाग घेतले. कारवार तालुक्याच्या विविध शालेय विद्यार्थ्यांन देशभक्तीच्या प्रेमाक अनुसरून नृत्य प्रदर्शन करून उपस्थिताले मन जिंकले. या वेळार कारवारचे आमदार श्री सतीश सैल, विधान परिषद सदस्य गणपती उळवेकर, जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर, जिल्हा पंचायत सीईओ ईश्वर कांदू, जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी एन विष्णुवर्धन हेमी आणि इतर संबंधित सरकारी अधिकारी आणि जनप्रतिनिधी हजर आशिल्ले. ನಾಗರಿಕ ಪೊಲೀಸ್ ತುಕಡಿ ಕಾರವಾರ ಉಪವಿಭಾಗ ಈ ತಂಡದ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ಮಹಿಳಾ ಪೊಲೀಸ್ ಪಡೆ ಕಾರವಾರದ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ಸಂಪನ್ನಗೊಳಿಸುತ್ತಾ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯ ಪಡೆಯತ್ತ ಸಾಗುತ್ತಿದ್ದಾರೆ. 4 ತಂಡಗಳ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯು ಮುಕ್ತಾಯವಾಗಿದೆ. ಇದೀಗ ಸಾಗುತ್ತಿದ್ದಾರೆ. 29ನೇ ಕರ್ನಾಟಕ ಎನ್ಸಿಸಿ ಬಟಾಲಿಯನ್ ಸರ್ಕಾರಿ ಕಲಾ ಮತ್ತು ವಿಜ್ಞಾನ ಕಾಲೇಜಿನತ್ತ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ಮುಗಿಸಿದಂತ ಸನ್ಮಾನ್ಯ ಸಚಿವರು ವೇದಿಕೆ ಅಸಂಖ್ಯಾತ ವೈಶಿಷ್ಟ್ಯತೆಗಳೊಂದಿಗೆ ವಿಶ್ವವಿಖ್ಯಾತವಾದ ರಾಷ್ಟ್ರ ನಮ್ಮದು. ಇಂದಿನ ಸಮಾರಂಭದ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳು ಇದೀಗ ಎಲ್ಲ ತಂಡಗಳ ಪರೇಡ್ ಕಮಾಂಡರ್ ಶ್ರೀ ಶ್ರೀರಪ್ಪ ಆರ್ ಡಾಕ್ಟರ್ನವರ್ RPI ಆಗಮಿಸಿದರು. ಜಿಲ್ಲಾ ಸಶಸ್ತ್ರ ಮೀಸಲು ಪಡೆ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಕಾರವಾರ ಈ ತಂಡದ ನೇತೃತ್ವವನ್ನು ಮುಂದೆ ಸಾಗಿದ್ದಾರೆ. ನಾಗರಿಕ ಪೊಲೀಸ್ ಪಡೆ ಕಾರವಾರ ವಿಭಾಗದ ಸದಸ್ಯರು ಶ್ರೀ ನೇಹಾಲ್ ಕಾಂತ್ PSI ಕಾರವಾರ ಶಹರ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆಗಳ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ಗೌರವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಮುನ್ನಡೆಯುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಮಹಿಳಾ ಪೊಲೀಸ್ ಪಡೆಯು ಇದೀಗ ವೇದಿಕೆಯತ್ತ ಆಗಮಿಸಿದೆ. ಕುಮಾರಿ ಮಹಿಳಾ ಇಲಾಖೆಯ ಸದಸ್ಯರು ಶ್ರೀ ಬಸವರಾಜ ಪ್ರಮದಿ ಡೆಪ್ಯೂಟಿ RS ಕಾರವಾರ ಉಪವಿಭಾಗ ಇವರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ಗೌರವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಗೃಹರಕ್ಷಕರ KSP ಕಾರವಾರ ಈ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ಗೌರವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇದೀಗ ಆಗಮಿಸಿರುವಂತಹ ತಂಡ ಕುಮಾರ್ ಪ್ರಭುಲ್ಯ ತಾಲೂಕು ಕರ್ನಾಟಕ ನೀರಜ್ NCC ಸರ್ಕಾರಿ ಕಲಾ ಮತ್ತು ವಿಜ್ಞಾನ ಕಾಲೇಜ್ ಕಾರವಾರ ಸರ್ಕಾರಿ ಕಲಾ ಮತ್ತು ವಿಜ್ಞಾನ ಕಾಲೇಜ್ ಕಾರವಾರ ಈ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ಪ್ರಸನ್ನ ಆಚಾರ್ಯ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ಗೌರವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ. ಕರ್ನಾಟಕ NCC ಯೂನಿಟ್ KPG ಕಾಲೇಜ್ ಕಾರವಾರದ ಸದಸ್ಯರು ಕುಮಾರ್ ಸುಧೀರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಇವರ ಮುಂದಾಳತ್ವ RPI GAR ಕಾರವಾರ ಇವರ DAR ಕಾರವಾರ
77व्या स्वातंत्र्यवादच्या निमित्तान कारवारच्या भागाभागात ग्रामपंचायत, स्वसहाय संघ, शाळा, कॉलेज, सरकारी कार्यालयात हो स्वातंत्र्य उत्सव कार्यक्रम सादर करून कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाक फोटो आणि व्हिडिओ धाडला। अमृता विद्यालय चित्ताकुला हिंगा कॅप्टन नंदा सावंत हेमी ध्वजारोहण केलो। किन्नरच्या उपतहसीलदार कार्यालयात श्रीधर अनंत नाईक हेमगेल्या पुढाकारान केलो। सगळ्या वीक्षकांक स्वातंत्र्य दिसाची शुभेच्छा। नमळायेची सूचना आयतार 20 ऑगस्ट हो दीस कोंकणी मान्यता दीस। त्या निमित्तान कारवारच्या कोंकणी भाषा अभिमानी संघटनेन कारवारच्या पंचायती आणि नगरसभा वाठारांतल्यान या मान्यता दिसाच्या जागृती बाईक फेरीचे आयोजन केला। त्या दिसा सकाळी 9:30 वाजता कारवार नगरपालिकेकडल्यान या बाईक रॅलीच्या सुरवातीन कडवड किन्नर मार्गान मल्लापूर, कद्रा, बाळणी, असनोटी, मुडगेरी असो मार्ग उरतलो। सगळे कोंकणी अभिमानीन या रॅलीत सहभागी जावचे अशें कोंकणी भाषा अभिमानी संघटनेतर्फेन कळयला। जय कोंकणी। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।